सियान मन के नाती नतरा हो गे। अपन अपन पति कोनो गाली थोड़े दे हो, कोनो झगड़ा थोड़े करे हो। इहाँ के मन नहीं करे। बुधारू, काका। अउ कहाँ तक बा? छह सात बार। भगवान कथा सुनत हे, मन समझदार हे, कब झगड़ा होई? हाँ, अइसना हे। हाँ। सात आठ पैक चाय पिए, मुँह चप चप करत, बोले नहीं सकत। दीदी हो, एही, एही पति करके अपमाना। हाँ, जेन पति के अपमान करे, नारी पाव जमपुर दुख नाना, नाना प्रकार के जमपुर म दुख पाए। कान पकड़त हव, ये बात सत्य हे। दीदी हो, अब कोनो नारी, जेन पति विवाह होय, तेन ला कहत हव, बेटी हो, तुमन ला नइ कहत हव, तुमन अभी बच्चा हो, लक्ष्मी हो, देवी हो। हाथ उठा के अपन पति कोनो दिन गाली नइ दे। दू झन तो, एक तो पति पाँव पड़थन के उठे से, गंगा लगत काय मन ला ठंडा। एमन सन खान पटवा म भर गे। दाई तुमन पुराना मन दिया चिमनी लइसे देखावा, पाँव परत हव हो, दूरिहा लइसे। खुश रहा, खुश रहा। काहे ला दाई? एमन तो पाट ले लाइन ल चपकही अउ झट ले कुरिया म घुसरही। अब पट ले टीवी वाले लगाही, ऐसे रख ले मोबाइल वाले। हाँ, हेलो अम्मा, लाद हूँ वो, का करबे? का करबे वो? साग ला पौलहूँ, ओती पौलहूँ, ओती चाउर दुहूँ, अउ गैस बराबर। धन्य हे भगवान, कहत मत तुमन समझ ले पाता। ओ समय छरे, कूटे, कोटना म पानी भरे, कुआं को बड़ा पानी, पानी लावे। तो वो सियान, वो सियान के घर म तुमन अब पाना बांधव। आज उही कहिस, पति जइसे भी हे, ओइसे पति भी हो। काखर रहिस? पार्वती के। राख चुपरे, नांग लगाए, कुंडल बिच्छू के लगाए, मरघटिया के राख चुपरे वाले कोनो पति मानही? हाँ, हेलो, ये मोबाइल में बात करते हैं, पति कैसे है, का है, तोर का नाम है, अच्छा नाम होही, अच्छा रूप वाले होही, यहाँ देखा ताकि चलत। ये सब गलत है। वो दिन हौसला देखय बेटी अउ दमाद ला। जा करिही करिही खाही कहय, वही धरती संभाल के, पटवा रोटी खा के, मेमरी उर्दावन खा के धरती संवारे। अब तुहर बर तो फोहा आवा, फोहा खा के दोहा मारा। वो दिन नसीब नइ रहय। धन्य हे वो माता पिता पूर्वज। ओ पति के सेवा, सास ससुर के सेवा, सती अंते कथे बेटा, नारी धर्म बहुत बहुत बात हे। बेटा नरक में मत जाबे, पति सेवा। यही बात बोली, ऐसे हूँ पति करके अपमाना। एमा लिखा हे, तेखर प्राण बोलत हव कि जेन पति के अपमान करे, उते रोज चरण धो धो पीड़ा, कल्याण हो जाए अभी भी। अरे ये पति चरण धो लो राम जी के, ये संसार के पति हे। कैसे बेटा तुमन पाँव परथव? फलाना के ददा, पापा, अब मैं चले। ये धर्म हे। अउ कई घर गे हव, वो बेचारा तड़फत हे। नारी धर्म तो वो हे, जेन सावन हे मनभावन, तीजा हे बड़े तिहार, हंसत चले सुरजा मइहर ल छोड़ के ससुराल। कैसे भैया, ये बात सियान मन जानत हे, बात गहराई हे। मइहर ल छोड़ के ससुराल गे हे, एजेंसी तल समझावत कैसे? पति के सेवा। अब तीजा पोरा बर तू पास मइके में नहीं गे। निर्जला कोन कोन व्रत रहे हे दाई? चाय उय नहीं पीना हे, साबूदाना नहीं खाना हे। 12 बजे के पहर हो गे बेटी, सब सब करत हे। अरे वो अतका कड़क कहे, एक करछी साबुत दाल घट रथे ना। वो दिन पार्वती का तपस्या करिस, बेल के पत्ता ल खा के फरहार कर लिस, अन्न त्याग दिस, जल त्याग दिस। अपर्णा माता काबर होय? भक्ति अउ शक्ति हे। अब तुहरो उपास कठिन हे, 3 दिन पड़त हे, तो पानी पीना हे तो कोठा म गेरवा ल पहिर के निहर के पीना हे। पति धर्म भयानक कठिन हे। आओ देखा बताथे, एहि पति कर किए अपमाना, नारी पावै जमपुर दुख नाना। भयानक दुख मिल जाए। फिर किथे, एकई धर्म एकई व्रत नेमा। फिर काया वचन मन पति पद प्रेमा। पति भी वइसने होना चाहिए। अउ आजकल मैं अपमान नहीं करत हँव भइया हो, सुनत रेहू तुहू मन, तुहरे बड़ई हे। अब एक ठन बीच में आगे हे त, जय जगदीश, दे कुछ करे बर, शाम के बर 10, 20, 100 नहीं, 1000। ये ठीक हे, खर्चा कर तो सही कर भइया हो, सही लगा के धर्म, धरती सेवा किसान। कइसे भइया हो, सुनत हव? ये फूंक मत, एमा कुछ नहीं हे। आखिरी ताम्र पद नाम नरक बताए, शराब पीने वाला खराब होथे। जय हो देव। शराब पीने वाला खराब होथे। लक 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 म ढकेलही वो जीव ला। मांस खाने वाला